राजू, कतना पढ़थस? कान चिल्लाए का दे? तोर का नाम हे? मोर पुष्पेंद्र। पुष्पेंद्र, कतना पढ़थस? मैं तीसरी। ई मा। मास्टर, हमारा माथुर के। ये तो है ना? माथुर के। अच्छा। माथुर के। माथुर ना है का? आ जा रे। तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, मोर नाम है दुर्गेश दास और मोर यूट्यूब सीरीज चैनल आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, मैं आया हूँ परीक्षा केंद्र संगवारी हो, और देख सकत ह शायद जोंधरा लिखाए हवय। नहीं। शासकीय उच्च माध्यमिक विद्यालय जोंधरा लिखाए संगवारी हो, और मोला तो उल्टा दिखत है, शायद सीधा रहिथे ओमा, कैमरा में उल्टा दिखत मोला। तो संगवारी हो, अभी आज मतलब बलाए थे 18 तारीख के, और आज काय पता नहीं कुछ छुट्टी वगैरह, मतलब कुछ जयंती वगैरह है, तो छुट्टी है संगवारी हो। तो मैं अब देख सकत हव, आए रहे तैयार होके, प्रैक्टिकल मोर चार ठो बचे संगवारी हो, और अपन देख सकत हव अभी खाली है पूरा संगवारी हो। आज तो छुट्टी हवय, एकर बगल में कुछ खेलत हे, एकरा देख सकत हव संगवारी हो। तो संगवारी हो, बोर्ड मतलब पेपर में आए रहे संगवारी हो, बोर्ड एग्जाम अपन हो गए संगवारी हो, इहें लात रहे मैं हा, पाँच विषय के दिलाए हव, और आर्ट ले रहे संगवारी हो। पहली तो मतलब पहली बार पढ़े 12वीं तक तो मैथ ले रहे, और ट्यूशन जात रहे भौतिकी के संगवारी हो, और एकरा बगल में खेलत देख सकत हव लइका मन ह। त संगवारी हो, 10वीं में मतलब बढ़िया बने संगवारी हो। हाँ, शायद दिखत हो दे ऊपर में टॉप दूसरा मंजिल संगवारी हो, उही बैठत रहे मैं 10वीं में जब पेपर दिलाए आत रहे त पूरा छह विषय दिलाए रहे और मस्त टॉप कर रहे संगवारी हो। और मैदान ला देख सकत हे करा। अब आ गए हैं तो सोचे कि वीडियो बना ही लेथन कहिके। अब घर तो जाना ही जाना हवय, छुट्टी है तो। और बढ़िया तैयार होके आए रहे संगवारी हो। अब बोलत हे कि 20 तारीख के आना है। अब ताला वगैरह लगे तो अंदर तो नहीं जा सकन, बाहर ले आप मन ला दिखा देथन। और जेमन 10वीं पढ़ चुके हैं, पढ़ने वाला है तो देख लहा, इहें आना है हमर गांव के ला, मतलब जोंधरा आने वाला मन ला इहें आना है ज़्यादातर। सेंटर अपन ही पड़थे नहीं, इतना पटल कुछ कुछ लिखा है करा। समझ नहीं आते मोर को। लेकिन सुन के अच्छा तो संगवारी हो, गेट है, ये बड़े गेट है, अक्सर बंदे रहिथे संगवारी हो। एक बार वहाँ आप मन तक और समय सारणी दे चुके हवय करा। और शुरू में हाँ, ये क्लास में बैठा थे संगवारी, देख सकत हो, फोटो लगे, welcome वाला लिखा है, वहाँ बैठे दो दिन। संगवारी हो, देख सकत हो, तीन ठो बेंच दिखत हवय लास्ट में, लास्ट में तीन ठो बेंच दिखत है, लास्ट में बैठे रहे, मैं परसों आ रहे 16 तारीख के तक। और दो ठो प्रैक्टिकल अपन दिलाए हवं। अरे उधर प्रार्थना वगैरह लगथे, देख सकत हो, बहुत ही बड़े हवा मैदान है। और स्कूल है, देख सकत हो, 12वीं तक हवा, 12वीं तक हवा स्कूल है। घर जाए लागही मोला, फिर से यहाँ 18, का बोलते, 20 तारीख के चार विषय के प्रैक्टिकल बचे संगवारी हो मोर, एक ही साथ दिलाए लगही। का बोलते, करा कुछ कबड्डी खेलत हे संगवारी हो, तो थोड़ा सा चलथन। संगवारी हो, एकर कबड्डी वगैरह खेलत हे, देख सकत हवा। कतना पढ़थस? कान चिल्लाए का दे? तोर का नाम है? मोर पुष्पेंद्र। पुष्पेंद्र, कतना पढ़थस? मैं तीसरी। ई मा। माथुर का खेल, माथुर का खेल। अच्छा। माथुर का खेल। माथुर ना है कर। दू झन मर गए, आ जा रे। अच्छा, हाँ, सही है। हमारे पास गेम खाने वाला है। अबे जाना, मैं नहीं खेला बे। खेलन तो यार तुम, मैं वीडियो बनात हूँ, थोड़ा सा डाल दा। अरे। तो संगवारी हो, देख सकत हे, करा रेता वगैरह ला गिरात हवय। बाउंड्री घेराए, तेला प्लास्टर करे बर रेता गिरात हे संगवारी हो। अउ कबड्डी खेलत हे करा, देख सकत हा। अब कुछ काम तो नहीं है, थोड़ा देर में घर जाके वीडियो बनाना चालू कर दे हैं। अक्सर तो अकेले ही बनात रहिथंव। तो संगवारी हो, एकरा पास में भी एक ठो स्कूल हवे, का नाम है यार एकर स्कूल के? हवे नहीं करे? इस साइड में है ना? कबड्डी, कबड्डी। देख सकते हैं। तो संगवारी हो, एकरा टीआरके स्कूल भी हवे, 12वीं तक हवे, प्राइवेट स्कूल है। और ओती तो मैं ज्यादा गे नहीं है। एती रास्ता बन गए का? पक्की बन गए? हाँ? हाँ, नहीं बने नहीं है। मतलब ओती ज्यादा मैं गेच नहीं है का ओती बा? ओती मैं नहीं जाना था, ओती रास्ता ला। मतलब सीधा रास्ता है, पर ओती गेच नहीं मैं ज्यादातर। Run.